और कहीं भी गिस अच्छा सगा बन के जाना चाहिए, बढ़िया सगा बन के जाना चाहिए, पदोइया सगा बन के नहीं जाना चाहिए। लेकिन आजकल देखबे ना, पदोइया सगा ज्यादा आथे। हाँ, अब एक ठन बात बता दाई हो, रिश्ता में से कौन सा सगा हरे जे ज्यादा पदोथे? कौन सगा ज्यादा पदोथे? बताओ ना दाई हो, चर्चा करहूं, एकर बाद विराम दूं, है नी? हाँ। कौन सगा ज्यादा पदोथे? समझ आथे? नहीं आथे, है नी? अब मैं बतात हूं, ध्यान से सुनो, ठीक? अगर सबले ज्यादा सगा पदोथे मड़ई मेला भाट बाट के समय में, बर बिहाव के समय में, तो कौन सगा ज्यादा पदोथे? नहीं समझ आथे, बताओ। अहू कोई गांव दमांद हरे, महू कोई गांव दमांद हूं। एकदम राइट जी, एकदम राइट। हाँ, है नी? लेकिन हम फरट्टी वाले नहीं कहाथन भैया, वही हमला लगा है। हाँ, मोला कहीं ऐसे कि मोर वो भड़क दे, मैं लगा हूँ, बोलते सर के। हाँ, ये हर कोई नहीं होय, लेकिन अगर सबले ज्यादा अगर पदोथे ना, बेटी दमांद मन पदोथे, दमांद। बेटी मन नहीं पदोथे, दमांद मन पदोथे। अच्छा। और सही बात है, काबर बताओ? अच्छा। दमांद मन ला ज्यादा बोल नहीं सकते। भाई, फरट्टी वाले के बात नहीं करत हूं ना, हमर मन के नहीं करत हूं। हाँ। आओ, लेकिन विचार करके देखो, सबले ज्यादा अगर पदोथे, दमांद मन पदोथे। काबर? दमांद ला ज्यादा बोल नहीं सकत। हाँ। बर बिहाव के समय चल ना दमांद खाना खा ना, रोक ना गा। ऐसे कर। हाँ, नाचा चालू होत, रुक जा अभी, है नी, अभी नहीं, अभी नहीं। और दमांद ला कोई ज्यादा बोले तो राते कुन भागे ल धर, चाबी ल देवो, होथे नी? तनो करमान लइका ल दिन भर पदोथस रहिसे कि को मारा। हाँ, दमांद ला बोलही त बेटी रुसा, अब बेटी ल बोला त दमांद खटखिर खटखिर रहे। अब मैं नहीं रहूं, मैं घर जाऊं नहीं। तो कोई भी हो, दमांद हो, हमो दमांद हरन, दमांद मन ला कम से कम अच्छा रहना चाहिए, है नी? लेकिन आजकल जब सगा घला आथे ना, पदोइया सगा घला आथे। हाँ, मैं सही बात बतात। एक झन बड़े बड़े विचित्र सगा, और सगा गिस तो अच्छा सगा बन के जाना चाहिए, पदोइया सगा बन के नहीं जाना चाहिए। एक झन सगा वो चल दिस अपन समधी घर। अब समधी घर गिस गा, त दू झन रहे ओकर घर, डोकरी डोकरा। अरे डोकरी डोकरा नहीं कहना चाहिए, हमो डोकरा होबो, है नी? लेकिन बात के लिए में गोठियाय ल पड़थे। हाँ, हाँ। तो चल दिस अपन समधी घर, सगा चल दिस। सगा गिस त उतरे के नाम नहीं ले। एक हफ्ता होगे त काला टरही बने बने खाय ल मिलत त। हाँ। डोकरा ल चिंता होगे, डोकरी कथे कि सगा कैसे नहीं टरे हो? हाँ। त हम का जानबो दई काबर नहीं टरे तेला, ऐसे कथे। एक दिन डोकरा प्लान बनाथे, आज सगा ल भगाना अच्छे कही। हाँ। अच्छा। एक दिन प्लान बनिस का, अब प्लान का, सगा भागही कब? जब घर में झगड़ा होबे तब। कौन सगा रुकही बता तो? ले तिंकर कोई झगड़ा हो तेकर बैठू का? मेरा भैया, बस मार नहीं खाना है। सब सगा भगा दे। सही बात है ना? हाँ। तो एक दिन वो डोकरा प्लान बनिस का, डोकरी ल कथे, आज प्लान बनात हो, सगा ल भगाना अच्छे कही। सुबह कुन के बात हरे, बढ़िया बिहने बिहने कुन के बात है। डोकरी घर ला बहारत रहा है बढ़िया। बिहने बिहने कुन सुबह सुबह के बात है। हाँ, बढ़िया गाना गावत है। का? डरे नरे नारे। डोकरा कथे, तेहा ये तियार। अब जैसे गिस गा डोकरा हा, डोकरी गाल, ये डोकरी कथे, ओतिक दे ले नहीं मारे, सात चौथा पन में मारत हस कथे। अउ मारहूं कथे। सगा देखथे, तिकर मन के नहीं जमत, कातरे अब मोर चाल पड़े। ओ झोला ल धरिस निकल गे। फेर बहारतेच हे डोकरी ह, डरे नरे नारे। डोकरा कथे, तेहा ये तियारे। फेर एक घांव जमा दे डोकरा। वो सगा निकल गे ऊपर। हाँ। अब एकदम तीर में गिस तहन डोकरी ल कहाथे एकदम इशारा, रोवत हस का? त डोकरी घला बड़ा चालू, मारबे त नी रोहूं का? त डोकरा कथे, मैं तो ठक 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 मारत हों। उहू डोकरी घला बड़ चालू, असरल पूछत कथे, महूं सिरतोन के थोरे रोवत हों, ठक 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 महूं रोवत हों। अब ये डोकरी अउ डोकरा हाँसत रहा, ओतकी बेर म सगा झोला धर के आगे। डोकरा देखिस ते भोग खा गे, है ना? सगा ल कथे, "ते चल दे रहे का?" त वो सगा कथे, "मैं ठट्ठा ठट्ठा गे रहे हूँ।" डोकरी के ठट्ठा, डोकरा के ठट्ठा, सगा के ठट्ठा, आखिरी में एके जगह हो गे इकट्ठा। डोकरी मुड़ धर के रोए लग गे, "का साग ला रांधों डोकरा?" त वो कथे, "रांध डार न खट्टा।" तो अइसन पदोइया सगा बन के जाना नहीं चाहिए, अच्छा सगा बन के।